मुक़दस किताबनि जो एतिराम करणु लाज़िमी आहे। स्वीडन में ईद ॾियारे जेका कलाम पाक जी बेहुरमती कई वई आहे उन जी मज़म्मत कयूं था। पाकिस्तान मुहाफ़िज़ लवर फोरम इंचार्ज सोशल मीडिया तमाम शोबाजात राब्ता तंज़ीम सूबा सिंध मेरुल्ला मोगेरी ओला प्रेस क्लब जे साफ़ियुनि सां ॻाल्हाईंदे चयो त स्वीडन में ईद जे ॾियारे मुस्लमान मस्जिद अंदरि ईद नमाज़ पढ़ी रहिया हुआ त मस्जिद खां ॿाहिरि हिकु मलऊन काफ़र जंहिं क़ुरान मजीद जी बेहुरमती करण खां पोइ कलाम पाक खे बाहि ॾेई शहीद करे छॾियो, जंहिंजी असां सख़्तु लफ़्ज़नि में मुज़म्मत कयूं था ऐं स्वीडन मुल्क जे वज़ीर आज़म खे ॿुधाइण था चाहियूं त असां उम्मत मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पाण ते सभु कुझु बर्दाश्त करे सघूं था, पर पंहिंजे नबी आका हज़रत मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ऐं पाक किताब जी बेहुरमती बर्दाश्त करे नथा सघूं। पूरी दुनिया में क़ुरान शरीफ़ जी बेहुरमती कंदड़ मलउन ख़िलाफ़ एहतिजाज थियनि पिया ऐं पाकिस्तान जे चइनी सूबनि में एहतिजाजी मुज़ाहरा हलनि पिया। उन मलउन पूरी दुनिया जे मुस्लमाननि जी दिलि आज़ारी कई आहे। असां स्वीडन जी इंतिज़ामिया खे गुज़ारिश था करियूं त इन मलउन खे सरेआम फांसी ॾिनी वञे ऐं असां मुस्लमाननि जी बेचैनी ख़तमु कई वञे।